महर्षयः सप्तपूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता येषाल्लोक इमा प्रजाः महर्षयः सप्तपूर्वे महर्षयः स सप् త సామీదా ఘత సప్త పూర్వే మహశ్యయ సప్త పూర్వే చత్వారో మనవస్తథా చామిదాఘాత ఘత పక్కనున్న సంయుక్త క్షమలోని త ద్విత్వము చేస్తూ చత్వారో మనవస్తథా వామిదాఘాత ఘత చివరలో థా మహా థా దీర్ఘమతో तथा तद्धा अ मनवस्तथा चत्वारो मद्भाव मानसा जाता मद्भाव मामीदाघात पक्कदाकि महाप्रणक्षं भावतु मद्भावा मानसा जाता मद्भावा। మద్భావా మానసా ప్రజాహా ఏషాల్ యాతో ఏ ఏ అని పలుకోకూడదు ఇక్కడ ఏషాల్ అనుస్వారము నాసిక ల ఉచ్చారణ పక్కన లాతో పదము ఉన్నది కాబట్టి ప్రజా लोकय प्रजाः पूर्तिश्लोकमु महर्षयः सप्तपूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता येषाल्लोकै मा प्रजाः